भाई हमार हम आए रहनी एक जगह घूमे खातिर आ जौन हमनी के भोजपुरी में दिमक के दियका बोलल जाला। तो एगो गाछ में देखनी है कि चारों तरफ से दियका लागल बड़न लोग। आ गाछ के बुझात होई कि हमरा से कितना प्रेम बा कि दिमक हमरा चारों तरफ से सुरक्षा करता लोग। ये गाछ के मालूम नहीं है कि कुछ दिन में ऐसा हो जाई कि दिमक एकरा के पूरा खा के आ एकरा के खोखला कर दिया लोग आ गिरे पे गाछ मजबूर हो जाई। वही तरह हमनियों पे ये बात लागू होता है कि समाज में बहुत तरह के लोग हमनी के साथे बाटे, उस ओहू में कुछ दिमक टाइप के लोग बाटे कि जौन रउआ के खोखला करे के सोची आ रउआ उ बात उन लोग पर ध्यान ना देम तो रहुओ जितने गाछ कुछ दिन में गिर जाई वही तरह रहुओ कमजोर होके आ गिर जाए। तो वैसन आदमी के देख के समझ के सावधान रहे के चाहिए वैसन आदमी से। ऐसे हम देखे गाछ से यह सीखे के मिलता कि हर केहू पर विश्वास कैलो भी